यलय् बुंगद्यःयात निभाः पाकातःगु दु। चौलागा पारु खुन्हु बुंगद्यःयात न्हाप्वं यानाः गुप्तवासय् बिज्याकाः अष्टमी खुन्हुलिसे निभाः पाकीगु परम्परा दु। थ्व हे परम्परा कथं वंगु चौलागा पारु वैशाख 4 गते बुंगद्यःयात न्हाप्वं यानाः तःबालय् गुप्तवासय् बिज्याकातःगुलिं अष्टमी खुन्हुलिसे पिकयाः निभाः पाकूगु खः। आः चाहिँ थ्व रंग चाहिँ नि रंग पायेगु गु चाहिँ थ्व रंग कलर याःगु खः। व चाहिँ नि बुन करुणामय चाहिँ नि महास्नान न्हाप्वं याये धुंकाः चाहिँ नि अष्टमी न्हाप्वं याये धुंकाः परेवा खुन्हु न्हाप्वं याइ, अले अष्टमी खुन्हु चाहिँ नि थथे द्यः पिकायेगु। आः अष्टमी खुन्हु चाहिँ नि न्हापां चाहिँ नि अथे नं रंग गुंगू नाय्काः पुलांगुपट्टि गु पेन्ट याना तइतइगु खः। व फुक्क चाहिँ नि हुया छ्वयेगु। हुया चाहिँ नि अले हाकनं उके चाहिँ नि द्यःने चाहिँ नि चाःहिउ म्हय्पिं हयेगुपट्टि गु प्रिचा खः, व बँचा इलाः चाहिँ नि त्वःता थकेगु। अले कन्हय् खुन्हु जुइ, कन्हय् खुन्हु आः थथे मिखा कंकेगु। अले लिपा लास्ट मिखा कंकेगु, मिखा पुसि तयेगु, म्हुतुसि तयेगु, अले न्हाय्पा दक्व दिक्व तयेगु याये धुंकाः चाहिँ लास्टय् चाहिँ नि फाइनलय् चाहिँ नि अब साइनिङ वय्केगु लागि चाहिँ नि थ्व पालिस तयेगु। अले व जुइका थ्व चाहिँ नि थ्व कलर यायेगु चाहिँ नि वर्षय् निकः जुइ। छकः चाहिँ नि रथय् तयेगु टाइमय् छकः थ्व हे टाइमय् जुल। थ्व दोस्रो चोटि चाहिँ नि थन बुंगमति नं थन हयेगु लागि व टाइमय् चाहिँ नि छगू टाइमय् चाहिँ नि रंग च्वयेगु जुइ। निभाः पाकीगु धकाः द्यःयात तःबालय् बिज्याकाः न्हूधाः यानाः लँपुं छाइगु खः। यलया निगू समुदायं द्यःयात न्हूधाः यानाः लँपुं छाइगु ज्या याइगु खः। न्हाप्वं याये धुंकाः चाहिँ नि गु जा चाहिँ नि छगू शरीर चाहिँ नि त्याग जुइ धुंकाः हाकनं चाहिँ नि झीगु चाहिँ न्हू जन्म जुइ। झी मस्त बुइबलय् चाहिँ नि गु संस्कार चाहिँ नि झीसं थन याइ। व हे संस्कार चाहिँ नि झीसं चाहिँ नि आः थ्व न्हाप्वं सिधये धुंकाः चाहिँ याना यंके माः का। आः व चाहिँ नि व याइगु फुक्क चाहिँ नि त्रयोदशी खुन्हु याइ का। त्रयोदशी खुन्हु बहनी ई यायेगु धाइ, दशकर्म गर्ने, नामकरण यायेगु, थ्व फुक्क याइ का। थ्व फुक्क चाहिँ नि त्रयोदशी खुन्हु याइ का। बारा तयेगु, ई यायेगु दक्व त्रयोदशी खुन्हु। तःबालय् देगलय् आः बुंगद्यःया मूर्तिया थासय् ब्रह्मक्वँ तयातःगु दु। ब्रह्मक्वँय् बुंगद्यः नं जन्म काः वइगु विश्वास कथं न्हाप्वं धुंकाः देगलय् वःया ब्रह्मक्वँ पलिस्था याइगु खः। करुणामय मां रे, व आः थ्व ब्रह्मक्वँय् करुणामय उके दुबिना पठे दत। जन्म। थुगुसी बुंगद्यःयात वइगु बछलाथ्व पारु खुन्हु वैशाख 18 गते रथय् बिज्याकाः वइगु वैशाख 21 गतेलिसे रथजात्रा न्ह्याइ।